जय जोहार। अभी हमारे साथ में है रवि साहू जी, यशवंत साहू जी, जयेश जी, अउ हमारे साथ में कलाकार भाई एक झन अउ हे। तो संगवारी हो, आवा जानथन इखर मन के विचार का हे। जय जोहार संगवारी हो। तो का कहना है, अभी आप मन जेल में हो तो का लगथे कि अभी ओमन मानही कि नहीं मानही कि कुछ अउ करे लगही मल्टीप्लेक्स मन के ऊपर? देखो, ये तो अभी शुरुआत है। ये माने जो आज धरना, हमन आंदोलन करेन, वो खत्म होने वाला नहीं है जब तक हमार मन के मांग नहीं हो। हमन कोई गलत चीज नहीं मांगत हन, हमन अपन हक ला मांगत हन। छत्तीसगढ़िया मन के हक में, हमार मन के जो अस्तित्व है, ओकर लड़ाई है। काबर कि ये मन किथे मल्टीप्लेक्स वाले मन ह छत्तीसगढ़ी फिल्म मन नहीं लगान, काबर कि ओकर मन के स्तर नहीं है, हमारे मल्टीप्लेक्स में ओमन आए के लायक नहीं है। तो मैं ये जानना चाहता हूँ, 5 साल से मल्टीप्लेक्स यहाँ चलत हे, का तो हर दिन बाहर के आदमी मन आके यहाँ के पिक्चर ला देखत हे? ओकर मल्टीप्लेक्स 5 साल से चलत हे ना, तो भैया हमरो पिक्चर लगाओ यार, जैसे तुमन साउथ के लगात हो, मराठी लगात हो, पंजाबी लगात हो, तो भैया इहिंचे रहिथो तो यहाँ के भी लगा लो। कोई हमार हक के लड़ाई है, तेकर बर हमन आंदोलन करे हन। यशवंत भैया, आप मन का कहना चाहते हो, ये फिल्म नहीं सबले पहली तो मोर छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये लड़ाई कोनो हमर मन के पर्सनल बैर नहीं है मल्टीप्लेक्स वाले मन से। हमर अतके कहना है कि हमर बोली भाखा, हमर छत्तीसगढ़ी तको दूसर राज्य में जाए, पूरा हमर देश में फैलाए। तेखर बर आप हमर समर्थन करो, हमर सहयोग करो, और हमर फिल्म ला अपन मल्टीप्लेक्स में लगाओ, ताकि हमर जो ये शहरी युवा है, वो मन भी हमर फिल्म ला देख सके और हमर फिल्म ला प्रोत्साहन मिले। ये सब ये सेती है कि एक स्टेट के वैल्यू ओकर भाषा, ओकर बोली से बनथे। तो वो सब करे बर हमन ला मल्टीप्लेक्स तक जाना बहुत जरूरी है। और एखर सेती ये हमर ये आंदोलन है। और हमन हरन छत्तीसगढ़िया कलाकार। अब कलाकार जो होथे वो बेशरम होथे, कोनो भी मेर नाचे गाए बर हमन शरम नहीं करन। त तुमन सीधा ही से मान जाओ भैया हो, नहीं तो फिर हमन जब अपन में आ जाएंगे ना कलाकार मन हा, त ऐसे नाच नचाएंगे तुमन ला कि फिर आगे समझ जाओ। जय छत्तीसगढ़। तो आवा जयेश भैया से जानथन कि ओखर विचार का है। सबो भैया मन, सबो संगवारी मन ला जय जोहार। आज हम जो सब कलाकार यहाँ इकट्ठा हुए हैं और सारे टेक्नीशियन इसलिए इकट्ठा हुए हैं कि ताकि छत्तीसगढ़ी सिनेमा जो मल्टीप्लेक्स में लगाने की मांग थी, वो पूरी हो। और छत्तीसगढ़ी सिनेमा के जो हमारे बड़े बड़े दिग्गज हैं, उन्होंने बैठक की और बात हुई तो पता चला कि वो लगाने के लिए तैयार हैं, लेकिन हमारी कुछ शर्तें थी कि 90 दिन के लिए लगाया जाए मल्टीप्लेक्स में। जो आप हमारे से एडवांस मांग रहे हैं कि क्या बोलते हैं, टिकट एडवांस में खरीदो, पॉपकॉर्न एडवांस में खरीदो, ये सब चीज़ ना रखें। छत्तीसगढ़ी आदमी सीधा जाए, जैसे आम फिल्मों की टिकट खरीदता है, उसकी पसंद हो तो पॉपकॉर्न लेता, नहीं तो नहीं लेता। वैसे नियम को, साधारण नियम को लागू करें और हमारी मांग को पूरी करें। लेकिन ये बात नहीं मानी जा रही थी करके ये धरना दिया गया है और ये तब तक देंगे जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी। जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया हल्ला बोल। एक बार। छत्तीसगढ़िया हल्ला बोल। छत्तीसगढ़िया हल्ला बोल। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।